देख्या, सही हो गया के? पुंजड़ हो गया सही। के कटवा के आया है ये? अधखबड़ा सौदा करवाया या, ना तो इनका डाई ए हो री ढंग तै। अरे डाई नै मन्नै के करणा सै बुढ़ापे में डायां का। दाऊ डाई भी करवाई ओड़ी है देख। अरे ये धोले भी पड़े सैं। अरे तो उन घोल राखी थी और किसे खातर लगा दी मेरे। तो ये सारे तो रगड़वा ले रे, उवे खुरपे है छोड़ दिए ये। अरे पहली ते तो ठीक सैं, पहली सारा ही खोपड़ा धोला था। ये बात दे काले आधे धोले, न्यू सोचेंगे ये पर धोले होंदे सैं इसके। आजकल की छोरी सै ना, जिद्दे परख लेंगी, अक के सांग कढ़वा के आ रहा सै फूफा। अरे, छोरियां तै मन्नै के लेणा देणा सै? ओ, 3000 का सूट लेके आ रही सूं मैं, तेरे गेला चालदे ही भूंडी लागूंगी, मन्नै लागै सै किराए का लेके जाणा पड़ेगा फूफा। तन्नै तो धन का नाश करणा सै, के करेगी 3000 का, बता तू उड़ै, बूढ़ी बूढ़ी। चालदा सुथरा लागेगा तन्नै के बेरा, न्यू टॉप है। अरे तू न्यू बताओ ना मन्नै, ब्याह अगल्यां का छोरे का सै अक तेरा सै, 3-3000 के सूट ल्याओ तू। मन्नै को फालतू ना बोले, बुआ सूं उनकी, हरारतां करूंगी, सारे कामां में आगे दिखूंगी। अरे तो तू 250 आला पहर की जा अर तो भी तन्नै कोई कोन दबावै था उड़ै तै। मन्नै को फालतू बात मत करे, क्यों पहरूं मैं 250 आला? 250 आला तो आजकल मांगण आले भी ना लेवैं। हाँ। बात आण लागी तन्नै। दासी मांग मांग की टेम पास करया था तेरे बाप का तै। पूरा तन्नै पा गया बर्तन ना खुला। मन्नै को फालतू मत बोल्या कर तू एक तो, ठीक सै? बेरा ना एक एक जोटे थी किस तै के बतलांती रह। 1 घंटा हो गया ऊपर चढ़ने में। हाय रेखा, उतर आई नीचे, सारे कासण मांज लिए मन्नै। तो मेरे ऊपर एहसान करे है। ना न्यू बता, एक जोटा हो गया ऊपर बैठी है तू, छात पर ना मंडेरे ना चुबारा, अड़ोसी पड़ोसी देखते होंगे तो के सोचते होंगे बेबे? मन्नै के मतलब अड़ोसी पड़ोसियां तै, मन्नै अपणे आपे तै मतलब है। किम्मे सोचो तू, हाँ, किम्मे सोचो पड़ोसी। ठीक सै, कोई मतलब कोनी तन्नै पड़ोसियां तै, छोड़, ध्याड़ के जाण दे पड़ोसियां नै। देख, मन्नै कासण मांज दिए हैं। अरे बे, एक काम कर, फट दे ही ना चून छाण कर रोटी बणा दे। सांझ नै रोटी मन्नै बणाई थी। अच्छा, तन्नै काम बता दिया, तन्नै न्यू ना दिखती, मैं तैयार हो रही हूँ डॉक्टर कै जाण ताईं। डॉक्टर कै जाण नै तेरै गोली लाग रही है, तीसरे दिन ओडे लेके बैठ जा तू डॉक्टर के, हैं? असली बात क्यों ना कहंदी? चाट पत्ते खा के आणे हैं तन्नै उड़ै जाके। इब न्यू बता दे, रोटी तेरी माँ बणा के जागी, तेरा बाप पो के जागा? के बात है? सांझ का जूठे कासण तेरी माँ मांज के गई थी, तेरा बाप मांज के गया था? फालतू बोलण की जरूरत ना है। हाँ, तो तन्नै भी आंगली नहीं दिखा देगी। आंगली नहीं दिखा, बड्डी हूँ तेरे तै, क्या तन्नै दिखा दूंगी? हाँ, तो बड्डी है तो सर पर चढ़ के नाचेगी तू। तो तेरा काम हो करे ना, मन्नै मांज दिए जूठे डोबरे चाले सारे। सांझ नै तेरे हिस्से के कासण माँ नै मांजे थे ना, फिर? मेरे हिस्से की रोटी भी माँ पो देगी। कोई बात कोना, फिर मेरे हिस्से की भी सारे माँ ही कर देगी रे, मेरे तो सर में दर्द हो रहा है, तो मांज दिए होंगे माँ नै। हाँ, तो मेरे भी आ री बीमारी है, जब जाऊँ, शौक कोना मन्नै हांडण का। अच्छा, ये टाडण तै इतनी एनर्जी कड़ै तै आ रही है, एक एक घंटे तै फोन पे बात कर ले तू, वे बात कड़ै तै आ रही है। ये मोस्ट इंपॉर्टेंट कॉल थी जो मन्नै अटेंड करनी पड़े है। अच्छा, कितना लागे तू बीमार है? तो तन्नै तो ना लागती, मेरे भीतरले नै तो बेरा मैं बीमार सूं। रहण दे, झूठ बोलण आळा नै राम ठा लिया करता। इब ना ताप भी ना चढ़दा, बहाने मारे इतने। तू न्यूए बाट देखेगी अर ना मरूं मैं, ठीक है? तो पो कोन रोटी तू? कोन पोऊं। कोई बात ना, मैं भी ना हाथ लाऊं, भूखे मरियो फेर। पड़। दूसरी रांड नै जीणा हराम कर राख्या है। चलो, या रहेगी बस इस घर में। क्यां तै गालण लाग रही हो बेबे? लाग रही किलकी पे किलकी मारण नै। मैं कोनी सुणी के थमनै? मेरी किलकी तो दिख गई तन्नै। वा एक और रानी भौंकण लाग रही थी, वा कोन सुणी? हाथ धुआ दे आगे नै, के ना। कम कौन सी है कोनी थामी। हाँ, कम कोनी, तन्नै तो सदा ही उसकी मेर ली। मन्नै किसे की मेर कोनी, जो दिखण लाग रहा है ना, वो कहण लाग रही सूं। के दिखा फिर तन्नै? मैं ना बोलती दिखी, तन्नै ना दिखा क्या बात मैं बोलण लाग रही हूँ? तै टांडण लाग रही सै, ठीक सै। वा भी एक जोटा माथा मार के गई है। टूक पो दिए के, भूख लाग रही सै। टूकां के ऊपर लड़ाई हो रही है, अगली नू कहे मैं कोन पोऊं, अर सांझ नै मन्नै पो दी थी। इब तड़के की रोटी पाणी की जिम्मेवारी उसकी सै, अर इब नू कहे तो डॉक्टर के जाऊं, मेरी तो आसंग कोन्या। शाम नै तन्नै भी सिट्टा मोल लेके देई थी, अगले अगले मेरी तो आसंग कोनी थी, तो टिकड़े मन्नै पोए, के बात टिकड़े मन्नै पोए थे, पर माँ, एक डोबरे डोबरे मांजे थे, पांच कासण थे, बता मांजण नै के कर दिया था तन्नै? पांच कासण थे वो, ठाडा टोकरा मांज्या था। जित भी गोबर खाणा ना बरमा, खा लेगी, मैं जमा नी नाटूं, उन्नै नू कदे टिकड़े घाल कर जागी। ये चार टिकड़े पो दोनों जणी, फिर रोणा पड़ेगा थारे। तो मेरे ते के सुणाण लग रही है? अपणे हिस्से का तो करे दिया मन्नै। ए, डट जा। कहण आली तो कोनी कहवै, डर लगे ना उससे तो। मेर भरे तू उसकी। डट जा। हाय। माए, ठीक टाइम पे आ गई जमाए। क्यों, क्या हो गया? ले, 2000 रुपये दे माँ। अठन्नी ए कोनी, 2000 क्यां के दूं? रेखा, डॉक्टर के ले जाऊंगा। क्या हो गया इसका डॉक्टर के ले जाणा है? माँ, बुखार हो रहा है इसका। बुखार हो रहा है? किते नी बुखार हो रहा। ओहो, रात नै चढ़्या था, उतर्या था। मैं इनको झूठ भी इसी बोल्या करो जो जच जा। सीले पाणी की पट्टी लगाई माँ, जिब जाके उतर्या है। अरे रहण दे, बेरा सै मन्नै किसी की सीले पाणी की पट्टी। सही कहो है माँ, झूठ ना बोलता, सच्ची ताप चढ़ रहा था। ताप चढ़ रहा था ना? सिटामोल की गोली आवैगी, वा दे दिए अर उतर जाएगा। रहण दे माँ, बेकाम नै कोई और दिक्कत हो जाएगी। हाँ। बढ़िया डॉक्टर कै ले जा। और के माँ, अर पर्ची भी कटवा राखी फोन करके मन्नै। अर है ना, इन्फेक्शन बण जाया करै न्यू किसी किसी गोली में। किम्मे कोनी बण्या करै, काम कर लिया करो, सारे काम ठीक हो जांगे। काम करदे तो तेरा पीटणा पड़ जा सै। ओहो, काम तो वो माणस करै ना माँ, जो ठीक होवै। और हंसेंगे कोनी। झूठ इसी बोल्या करो जो जच जाए, के तो पेट दर्द का नाम लेवै रे, के सिर दर्द का नाम लेवै रे। तो माँ बुखार चढ़ा उतरी करै सै, इब उतर गया होगा। ओ रांड के गुलाम, चुप रह जा। अर काम तै बच के ना हांड्या करो, काम पै ध्यान दे ले तम ही। तो माँ, उसके हिस्से का काम भी तो करे दे तू, मेरे हिस्से का कर दे तो के बिजली पड़ै सै? जी मन्नै न्यू कह दी ना, कोनी जाणा, अर ना पैसे। माँ दे दे 2000 रुपये। अठन्नी ए कोनी। टेस्ट करवा ल्याऊंगा इसके। हो रे है टेस्ट, टेस्ट करवा ल्यावैगा यो। मन्नै कही थी ना, तेरी माँ ना देवै तन्नै रपिये। तो कोई बहाना तो बणन का बणै है, रपिये ना देवै। अपणे धोरै तो रपिये 800 पड़े हैं, देख ले। तो फेर 800 रुपया में के होगा? कुछ भी कोन्या होवै। तो ठीक सै। कुछ भी ना हो ना, तो बैठ जा अपणा भीतर। या ही उम्मीद थी मन्नै तेरे तै, कोन्या काम का माणस तू। फिर आप माणस ए बदल ले तो इसतै अच्छा तो ठीक रहेगी। काळजा काढै सै। Our new कोनी कौण सा न कौण सा घेर में भी आ जे। इब खाण पीण का लियांदे नै, वा गोली ले ही जा रे। बिन सै तो आराम लागै रे। ओहो। इसतै अच्छा तो सल्फास की गोली खाई जा ना, कटी जा रहे। क्यां तै खाई जा सल्फास की गोली? अर आड़ै क्यां तै बैठ्या तू? अरे रांड, तू भी खाली हाथ आ। अरे इसतै अच्छा कोई टुकड़ा ठा ल्यांदी, वा गोली ले ल्यूं रे। हाँ, टुकड़े ल्या द्यूं, टुकड़े बण रहे होंगे जब तो ल्याऊंगी। टुकड़े के ऊपर तो जूत बाज रहा घर नै। अरे दाणे तो सैं घर नै, क्यों जूत बजाओ हो, मांग के ल्याणे के किसे कै? अशोक की बहू की बारी थी रोटी पाण की, हॉस्पिटल में जाण के नाम की सिंगर रही है। अरे मेरे तै एक बात बता दे तू, वा तो रोटी दो दिन कोनी पोवै, फेर मैं न्यू भूखा मरी जाऊं के? तू तो भी मरेगा, कोई तेरी जात पूछै है? अरे जो बीमार है, उसनै तो इस घर में बीमार कोनी समझदे, हैं? जो बीमारी का ओड्डा ले रहा है, वो अस्पतालां में जावै है, हैं? या कोई बात हो रही है? अरे मेरे तो बुखार बुखूर अर ठंड की शिकायत हो रही है, उस बोडिया कै सौ दिक्कत पाऊंगी। हाँ तो सही है। जाण दे वा, तेरा के आगे का रहा सै रांड, दो टिकड़े तू फूक ले। किम्मे कोनी हो रहा, 10 दिन पहले भी ओड्डा लेके गई थी, अस्पताल में जाऊं, 2500-2500 रुपया की तिगनी ले ठा के नै, आज फिर शॉपिंग का जी कर रहा होगा, हैं? मैं न्यू कह्या करदी, रे लोग, तू कमावै है, ना सारे रुपये अपणी माँ के हाथ में धरै, ना अपणे बाप तै रुपये पकड़ावै, काम आवैंगे, लाग रहे इनके सड़न अड़ै, हैं? गाम में जावै डॉक्टर धोरै, दे दो जी ताप की गोली, दे दो जी उल्टियां की गोली, न्यू मरेगा, पाछली पछाड़ी देख लिए तू। मन्नै तू मारेगी? मन्नै मैं क्यों मारूंगी? तो ये लाग री कचोद सै मारण। कचोद। अरे, तन्नै न्यू देखणा चाहिए, बीमार माणस घेर में बैठ्या है, एक आधा टिकड़ा ले दूं, गोली दवाई दे दूं, पूछ लूं राजी खुशी की, आराम लाग्या कि नहीं लाग्या। आप आले खिस्स्यां नै रांड लाई री गाण, फलाण बोल्या, धिकड़ बोल्या। अरे ये रोटियां के बात मन्नै बांगी चिंगी पोणिया ल्याम पाऊं। तो रुक जा, सांस तो बड़सर तन्नै आंता भी कोनी। बढ़िया इलाज की जरूरत तन्नै है, मैं या बात समझाण लाग रही हूँ तन्नै, या समझ ले, तो या गेर ले भीतरले में, तेरे मारी रोऊं। मैं भी तन्नै या बात समझाणा चाहूँ, हालात देखो, कोई बात कोनी, जोण जिसा करण ला रहन सुसरा भर लेगा वो। कितने के दिन वा अपणा आली चला लेगी, एक दिन तो बात स्यामी आवैगी, अक भई या झूठ बोलै सै अक साच सै। उससे की चलेगी, तेरी माँ मेर लेवै है, छोटे छोरे की और छोटी बहू की, तेरी कोई कदर ना इस घर में। बता, तेरी माँ तेरे धोरै आई हो तो, तेरा बाप तेरे धोरै आया हो तो, अक बेटा बीमार सै तो चाल तन्नै बड्डे अस्पताल में चाल के तेरे टेस्ट करवावांगे, बीमारी का बेरा पाटांगे, तेरा इलाज करवावांगे। जरूरत है कोनी तेरी किसे नै? मेरे तो 1000 रुपये की जरूरत हो ना। हाँ। आराम दे दिखा मेरी गोज में हो, जे तो सारे गेल गेल हांड ले, पाछै नहीं लगता कि मैं किसे का साला। साला मेरा तो तू ऐसा जो कि मैं सै, मन्नै तो देखणा ही पड़ेगा। चल, मैं भी असली हूँ, तन्नै बणा के खवाऊंगी, मेरे भी साले नहीं लागदे। खड़े हो ले, चल, खाट पे और बैठ। घर के रे? और घर के आग लाणी मन्नै, और घर के तेरी जात पूछते ना, मेरी जात पूछते ना, और घर के हाथ कोनी, बणा लेंगे, खा लेंगे। उन दोनों नै, रन्नी रनवा नै जरूरत कोनी, बाहर खा खाओगे टिक्की बर्गर। वो गोली लेणी मन्नै। आहो, लेणी है गोली तन्नै। और खांसी वाली दवाई पीणी है। आए, के बण रही है तू? के कहती हांडण लाग रही सै? अक रोज बाजार में जावै, नए नए सूट लेके आवै, क्यां तै खाज हो री बेबे तेरै? के बात, गलत कह दिया किमे? तो सही के कह दिया, क्यां ती जलै मेरे नाम की तू? लेंदी कोन्या? हाँ तो ल्याऊं तो मेरे खसम की कमाई का ल्याऊं सूं। कौन से खसम की कमाई? वा मेरे खसम की कमाई है, जिनके तू ये सूट पहरण लाग रही है, सासू धोरै खसोट खसोट कर रुपये ले जाण लाग रही है। देखिए ना इसी, मारे बातां नै, 8000 रुपये कमा के ल्यावै तेरा खसम है, 3-3 हजार रुपये के तू सूट पहर ले है और थारी कमाई न्यारी रह जा है। चाहे मैं तीन के पहरूं, चाहे मैं पांच के पहरूं, तेरे जलन क्यां ती हो रही है, तू पहर ले। जबान है ना घणी तर तर ना चलावे, ना तो काट के ना दूसरे हाथ में दे दूंगी। जुबान का तो तू हाथ भी ना लगा सकती। अर बाजार में दवाई लेण गई थी, कड़ै हांडे तू भड़कांदी देश ने। मन्ने ना चला सकदी, आई बात। बीमार माणसां के हाथ में ना दवाई की पन्नी होया करे, सूटां की पन्नी नी। अरे जो माणस सही में बीमार है, उसकी भी कदर कोनी कर रहे घर के। नू सोचें तेरी ढाळ वो भी ड्रामे कर रहा होगा। मैं ड्रामे कोनी कर रही मेरी बुआ, ड्रामे कोनी करती मैं। जाई जुई का तो सूट पसंद आ जा तो इसमें किमे बिघन कोनी होंदा। अच्छा, जाई जुई क्यों, डॉक्टर की दुकान पे सेल लग रही हो सूटां की? ए भगवान, भैंस के आगे बीन बजा अर मटर मटर जुगाड़, वो नहीं हुआ सै तेरा। फालतू बोलण की जरूरत नहीं है, आई बात समझ में? मेरी गेल कड़ै टक्कर मारण ती आई अड़ै। मैं टक्कर मारण ती कोनी आंदी, मैं तेरे स्पष्ट बताण ती आई हूँ। तेरे उंगली ना दिखावे, तोड़ के ना हाथ में दे दूंगी, देखिए ना। ये बात हम मारूंगी सुसरी का कोनी। अच्छा, मानते हैं मेरे कोनी है, कोनी दे रखी क्या मैं कोनी है तेरे? फालतू बोलण लग रही है। हो जा न्यारी, देखिए ना मेरे कसम की कमाई खावे अर मेरे पे गटरावे। चाहे न्यू है कि या न्यारी हो जा, सही कह है, न्यारी होऊंगी। पता हो जा, के शाना कर रही है? हाँ तो शाना तू कर रही है मेरे ऊपर। क्या का शाना कर रही हूँ? मेरे खसम की कमाई खा, मेरे खसम का सूट पहन रही, तू दिया ओड़े। वो खटोली में पड़ा, वो क्या कमा के लाया है? अच्छा, आज वो खटोली में पड़ा दिख गया। ये, अरे 15 दिन तो खटोली में पड़ा होगा, उससे पहले तो गधे की ढाळ कमा के लाया करता। हाँ, और म्हारे खातर कमाओ, हाँ, मैं पहरां, तू तो नंगी हांडे ना। अरे तेरा कालिया मुराड़ो के ल्याओ कमा के ना, हैं? के मैं नहीं कहा देख मेरे आदमी की। छैल सै। छैल सै। हाँ। सारे गाम ने बेरा सै छैल तू सै, जिसा छैला तेरा सै। सारे गाम ने तेरा बेरा सै जी, घणा घणा बकवास करने की मेरे गेल जरूरत नहीं यार, मैं तै किमे नहीं कह देगी। तू भी मेरे तै किमे नहीं कह देगी। हाँ, तो मैं नहीं कहती, ठीक सै। मैं बोल दिया कोनी। चाल ना अड़े, तू ही आई थी माथा मारण, मैं माथा मारण, मैं तेरे ती समझाण आई हूँ, जब मेरे बारे में तेरी जुबान तै किते भी किमे भी सुन गया ना, मैं पाड़ दूंगी शर्म। मैं मेरी भाभी कहूंगी, कर लिए के करेगी, जा। भाई रोई रांड, तू क्या कह दिखागी, ये खप्पर भरनी। देखिए ना, तू खप्पर भरनी। मोटली। तेरी माँ खप्पर भरनी। तेरी माँ, तेरा बाबू, तेरा भाई, सब भाई रोई रसी है। दूसरा ने हाथ लगा रखे हैं बांदरां ने भी, किद्दे ठा ले जा हैं। हे राम, देख कड़े चढ़ रहा सै अटारी में, नीचे मर ले। रुक जा, रुक जा। आजा, पड़ेगा। मैं सीढ़ी पकड़ूं। डट जा, चौकस पकड़ लिए। चौकस के पकड़ ले, नरा वो रेत लाग रहा तेरे जूत्यां के। जूत्यां के, क्यों रखे घेरा ने? सांस चढ़ गई भाई। सांस तो चढ़ गए मेरे, तेरे तो फालतू सांस चढ़न लाग रही है। मेरी बात सुन ले। क्या हो गया? न्यारा हो जा। सीधा सीधा बगा दी के? सीधा सीधा बगा दी का के मतलब सै? अरे मेरे बारे में तो सुन लियो, फलाने इतने हजार के सूट पहरे, न्यू पहरे, न्यू बता दे, सुहाग के बारे में कोई इसी बात कहा करे? तेरे बारे में भी न्यू बोली, तेरा खसम कालिया। हाय, मैं क्यूकर सुन ल्यूं? किसने कही सै? ओ तेरी भाभी राण ने, वो जोटड़ी ने, मोटली ने। डट जा, फालतू नहीं बोल्या करे। अरे नहीं होता। अच्छा, तन्ने उसकी इतनी मेर आवे है? रतन तो कह दिया, न्यारा हो जा। हैं, कितने कमाऊं हूँ? 8-10 हजार रुपये। अच्छा, हो भी गया न्यारा, तो वो तो तेरे फैशन में लाग जाएंगे। कोई बात कोनी, मैं काम चला लूंगी, पर मैं फिलहाल साझे में रहूं कोनी। सौ बातां की एक बात या है। लुगाई सोच समझ के काम ले ले। सोच समझ के कहूँ मैं, किमे गलत कोना कहती, तू उड़ै चुपचाप खड़ा रहिए, हैंडल मैं अपने आप कर लूंगी। मैं नहीं पूछूं, माँ अर बाबू सहारा अपने, मान जा। हाँ तो माँ अर बाबू सहारा, माँ बाबू की चाल के जाएंगे, वो पेंशन वांशन तो देवेंगे, आधी आधी बांट देंगे। जब न्यारा होने का जिक्र करेगी तो पेंशन कट देंगे। पेंशन क्यां ती कोन देंगे? औलाद ती तो दिया ए करें, और वो एकला किमे घणा सांड थोड़ी है, दोनों ती बांट के दी जागी। चल फिर कोई बात नहीं, मन्ने तेरे तै अच्छा किया है, कह दूंगा। फिर देख, जो आगे बात होंगी ना, बोलना तन्ने पड़ेगा। तन्ने चिंता करण की कती जरूरत ना है, तू बस मेरे पाछे ने खड़ा रहिए, बाकी मैं अपने आप संभाल लूंगी। ठीक सै, मेरे कोए लाग कोनी। डट जा, कच्छा सुखाया हूँ, चाल तू। तेरे क्यां ना लाग होती, लाग ते सारी मेरे सै, देख किसी ढाल कहण लाग रहा सै। चाल इब्बे मेरी गेल गेल। आजा, ये रहेंगे फिर तो। के हो गया? को देर ताश खेलना थे। तन्ने बेरा ए कोनी के हो गया? हैं? तुम बताओगी जिद बेरा पटेगा। बेरा तो मन्ने भी कोनी। वा उसका नाम ले दे सै, वा उसका नाम ले दे सै, फुट्टे तो कोनी। काम करदियां का आवे जोर। और फिर इनने के काम करना पड़ रहा? काम तो सारा मैं करूँ सूं, डांगर ढोर का। अरे तो डांगर ढोर का करे सै, अणका किमे कोन करोड़ा के धंधा करे ही कोनी के ये? ये ना करे, छन चढ़ रहा सै, न्यारी होवांगी बस। छन के चढ़ रहा सै, अणके पैरां तले आग बळ रही सै, मन्ने बेरा सै, या ही मर्ज सै अणके। ना फिर क्यां खातर बढ़ाया जा सै घर में, अक माणस बढ़ोतरी होगी, काम का सहारा लागेगा। जिद वो मन्ने फूकणा सै, तो फिर इनका के सै? बहू छोरियां का काम होया करे, सुबेरे नहा ली, धो ली, जोत बत्ती करे, उन पर तो ध्यान सै कोनी। कोई बात ना, आ जाण दे उन छोरियां ने, कह देंगे, राड़ तै तो बाड़ भली, आपके भांडे टेक लेंगे न्यारे। तो यो कोई मतलब कोनी। राम राम बेटा, राम राम। यो कोई मतलब कोनी। अक लीपा पोती करन सै और एक दूसरी ने काम की बता दे, तो वा उसका बुड़कम बुड़का और वा उसने बुड़कम बुड़का, के मतलब सै यो? तो बेकाम में लोगां ने तमाशे दिखाऊं सै। पिस्ताऊंगी, पिस्ताऊंगी। तेरा के ले सै फिर? ले, पी ले चाह की घूंट। फेर बेरा ना किसा के कलेश होगा घर में, किमे भावैगा कि ना भावैगा तन्नै। कलेश तो करया है तमने, आपे होया है। मन्नै करया कलेश, हैं? एक का नाम लेंदा है कोनी किसे का, सारे एक से हो रहे हो। मैं न्यू कहूँ, घाट ना है वा अशोक आली बहू, मान जा मेरी बात। घेर में काम में लाग रही थी, तसला धोऊं थी, सिर पै आके खड़ी होगी मेरे। ठीक सै, अर इब न्यारे हो जावांगे, पैंडा छूटैगा। ये ची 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 जो रोज की होई रहे ना घर में, इस तै मुक्ति मिल जाएगी। एक बात बताऊं तन्नै, ची ची तो इंसान की पूरी जिंदगी में रहे, कद्दे खत्म कोनी होंदी। तो दूसरे की क्यों ओटां, हैं? जो अपने होंगे उनकी ओटूंगी मैं तो। के लागे मेरी या अशोक आली बहू, के मांगे या मेरे पै? देखिए ना। कर ले जो किमे करना तन्नै। साली कमीनी, साची बात कह दी तेरे, इसी लागी जणू आंख में आंगली मार दी हो। बताए ल्यान्दी कोना सूट। न्यू कहे, माँ के आगे क्यों गाई तन्नै? सारी जगह तू बदनाम करती हांडे मन्नै। बदनामी आले काम मैं क्यों करे? एक बात बताऊं तन्नै, काम रहे को राह ढूंढां मैं। जे काम हो ना, तो फुर्सत ए कोनी लागे माणस नै ये चुगली चाटी करण की, आड़े दिवाड़े भोंकण की। मन्नै तो भतेरा काम सै, तड़के लागूं मैं तो उठ के नै। न्यू ना देखा टेढ़ा टेढ़ा, मैं ए सूं एक तेरी इस घर में, और किसे नै कदर कोन्या, कोई जात ना पूछता, और तो और तेरे माँ बाबू भी जात ना पूछते। दे दे के, कमा कमा के नै सारी कमाई दे दी उनके हाथां में। न्यू सोची ना, कल नै तेरे ही बाळक चीळक होंगे, तन्नै भी न्यारा होके ढूंढ बसाणा पड़ सके है, हैं? सब क्याहें का हिसाब मांग लिए वे बैठे, जब तेरी माँ जा रही है तेरे बाबू नै बुलाण, न्यू तन्नै कहूँ मैं। अरे जिद्दे तो कहण लाग रहा हूँ, रांड तेरे कानी देखूँ हूँ मैं। इब तो टिक जा, इतना वहाँ है। टिक जा। ये भी बाजण लाग री, फिर उनकै बाजे, फिर भोंकेगी। सिखाऊं तन्नै मैं। हैं, कदे उनकै आगे भी न्यू बोलण लाग जाओ, या रांड करवा रही जो किमे करवा रही है। अरे हक की बात कहिए। तेरा तै न्यारा कित जाऊंगा मैं? अब बस तो भलाई भी इसे में है, मेरी गेल्या रहवेगा तो जिंदगी मेरी गेल्या काटणी है तन्नै। इसमें अदरक अदरक फूक लेंदी, न्यू बेरा बीमार माणस सै, किमे फर्क हो जा। अदरक, इलायची, लौंग, कई चीज गेरी थी, वो बाळी की थोड़ी घाट सै, ज्यादा कोनी बात सुथरी होगी। ये ले, बहू तो घणी सुथरी सै, पर आंख तै काणी है। अरे जी सुथरी नै के दो, कोई कमी तो रहेगी। मैं न्यू कहूँ दिमाग चल रहा है, ठीक सै, टेंशन इस बात की हो रही है मेरे। धरे क्या तै, पी ले। पीण दे तू। पीण दे है तू, मेरी ये कमी दिखे है, रासर की बात कह दी तू। पूरा हंगामा छेड़ोगे। ले मेरे तै दे, बोहड़ के ल्याऊंगी उबाल के। रहने दे, कोनी पींदा मैं। जा कर ले काम। के काम कर ले, आ जावें तो बातें कर ले। दो घूंट रह रही है चाह की, मैं और पी लूँ, फिर बेरा के बात बनेगी अर के नहीं। केजी में, हाँ भाई, बता दो। पूछ ले केजी में आई सै। हाँ? वो कित सै रे छोटे थानेदार? घेर में न्यारी मीटिंग कर रहे होंगे। ले मार दूं रुक्का। अशोक, आ जा, लिया तेरी बन्नो नै। देख, क्यूकर रुक्के मारण लाग रही है, सीधी बन्नो कह के बोल रहा है, शर्म कोनी आंदी, बेशरम। मारी जाएंगे, ठीक है, म्हारे बाबू आ गए होंगे। हाँ, हाँ, जद तो रुक्के मारे है, स्याणी बन के दिखाओगे नहीं, अक मैं कितनी अच्छी और कितनी संस्कारी हूँ। कितने की स्याणी बनेगी, बन लेगी फिर। हाँ, या बात समझाना चाहूँ तन्नै, मेरी ओड़ बोलिए, दबण की कती जरूरत नहीं सै। मैं तो तेरी ओड़े खड़्या हूँ। हाँ, तू भड़क ना ले नै, हाँ। आखिर में मैं काम आऊंगी तेरे। हाँ। हाँ, के हो रहा है भाभी? क्यां तै रुक्का रुक्का हो रहे हो तुम? अरे फिर उरै नै आके बतला ले। के बोलना है? बात तो सारी बताए दी होंगी इसने। ये क्यूकर टाडे सैं। अरे म्हारे आगे इतने बोलो सो, गेल तै कितना रोला मचांदे होगे तम ही। बाबू, रोला नै बंद कर दे, जिकर सै न्यारा होने का, उस मैटर पे आ जा। ओहो, बोल्या रांड का गुलाम है। ओहो, तेरा कौन है रांड का गुलाम? किमे जरूरत नहीं है मेरे आदमी तै कुछ भी कहण की। चुपचाप बैठा है ना। अरे चुपचाप बैठा है, रांड का गुलाम है, तन्नै सिखा राख्या सै। मेरे तै तो फालतू बकवास करने की जरूरत कोनी, कदे घणी स्याणी बन दी। फिर या क्या जिक्रण लाग रही मेरे आदमी तै फालतू बकवास? तो फिर मन्नै तो तेरे तै किमे कोनी कहा होगा। हाँ, तो फिर इसने किमे कहा इस तै? अरे जो भाई, तम क्यों कुढ़ण लाग रहे हो? ठीक है। अरे जिस दिन की इस ढूंढ बड़ी ना, उसे दिन की न्यारी पांत कर दी चालण लाग रही है। देख ले, इसकी मेरे नहीं। अरे जो यही बात मैं कहती तो जिस दिन भाभी ने पांत रहा, उस दिन भी बखेड़ा होने लग रहा है। इसका तो पहला बता दे एक। तो उससे पहले तो माँ ये ना थी, एकली का राज था का। ए, डट जाओ इब तो, के ल्योगे डटण का? न्यारी होगी जो डटेगी। ओ, तेरा तो जणू चा ए कोन चढ़ रहा, कही तो तन्ने ना थी। ना, नू बता दे, न्यारी होके काढोगी के? काम ना करना पड़ा के? उससे पूछ के काढेगी। जिब तो घणा और करना पड़ेगा। बे माँ, देख, पहला इतना बेरा है, बीमारी मन्ने दुखी कर रही है, कदे बुखार चढ़्या रहे, कदे खोपरा घूमा है, ये गोली दवाई लाग नहीं रही, या कांई इसका पैंडा छुटवा दे, म्हारे भांडे न्यारे गेर दो। तेरी माँ ने के बताण लाग रहा? जा तू पूछी तेरी, तेरे बाप ने पूछी ना को माँ ने पूछी, क्यों छोटले की मेर में मर रहा है माँ तो? छोटले की के मेर कर ली बेबे? छोटले दी के न्यारी महल कोठी जण के दे दिया? छोटले की बहू के दे दिया? काढ के देण लाग रही, कमाई मेरा खसम करे, लत्ते पहरेगी अशोक आली बहू, क्यों? ले, लटके। रहा तेरे आला तो। लग रहा है तेरे आला तो, कमावै 8000 रुपये। थम एक बार न्यू कर लो, चाबड़ लो छिक्के ने। कितने कमांदा हो अभी, उस बात ने छोड़ ने, इसके तो शौक पूरे करूँ ही हूँ। हाँ, बता ले। फिर इसके शौक पूरे होए, घर का खर्चा? घर का खर्चा भी करे सै। मैं को डट जाएगी बे। जाओ, धर लो भाई थारे भांडे। चकचुंदर सी डटे ना रही। इब का करया बढ़िया बात। कर दे बाबू, दो हिस्से ले रहे। हाँ, बस। दो हिस्से कोनी, हिस्से होंगे तीन। तीन क्या नाम के होंगे? छोरे तो दो। हम कित जावांगे? हाँ, तो थारा के मतलब सै हिस्से लेण का? हाँ, के बे म्हारे में खा लियो और के बे इनमें खा लियो। और? टूक टेर ना हुआ, समझ गई? गली का गिंड बना दो, नू ना तो वा ठोकर मारेगी, नू ना तो वा मारेगी। सारी उम्र कमा कमा के हाड काले करके अर जी यो ढूंढ बना रख्या सै, कोई ईंट लगा के देखी सै के तम? अपने अपने भांडे धर लियो, आराम राजी खैर सलाह, खैर उतारने की कोई जरूरत कोनी। तो देश खातर देश करा बाबू, ठीक तरह को न्यारा कर दिया, के खोरी लगा दिया? कोई बात ना भाई, थम करो किसे। सही बात है, मेरे माँ बाप ने भी ओट जोड़ करके ने ब्याह दी थी, बता देश करे है, कौन सा माँ बाप ना करता अपने बालकां ताईं? के न्यारा कर? कमा लियो और बना लियो, म्हारे क्यों सिर पर चढ़ो? तो दो हिस्से तो हमने देण लाग रे। थारा कोई फर्ज कोनी के म्हारे प्रति, हम भी तो बालक सां थारे। अच्छा, या जमीन गेल ते ले आया था तू, हैं? मेरे दादा की थी यार, मेरे दादा ये ढूंढ छिड़की गया था। अरे तो जीवां सां इतना एक तो रखांगे, म्हारे मरे पाछे थारे छोड़ के जावां के बेचां? आके जब राख्या करें, जब औलाद ना और ना राख दियो, ना टूक देण दियो, हम नाटदे कोन्या। के रखने में राख रखी है? तो हमें बातचीत हो ली भाई। जाओ। और इसे बाकी थारा जो फैसला न सही हो सै, गलत सरासर, यो है बांगड़ बजाने का। हाँ। हमें जो कर दिया वो सही, हमें इस पर राजी हाँ, चाली। चल, आपे भी राजी हाँ, जा। देखा, के तावड़े गए इसे। इब न्यारी गांठ जोड़ लेंगे। ठीक सै, सीर में तो इनका काम घुमाया कोनी। कटेगा ना, नून मिर्च हल्दी। आड़े बैठी किसा पढ़ा पढ़े है। इब लेऊंगी स्कूल में एडमिशन। एडमिशन लेना ना रहने दे, यूं बता, रोटी बना ली? मालपूड़े बना राखे। मजाक ना करे ना। मजाक ना करती, मैं सीरियस हूँ। पैसे मांगण आले चक्कर काटण लाग रहे। इब कौन आ गया? छोटा। उसने 5000 रुपया खातर जात लेणी कर राखी है भाई। मैंने कही थी रे, हाथ में जी दे दूंगा। तेरे हाथ में पैसे होवे नहीं और वो मांगण आवे नहीं। तू न्यू बता, तनखा ले आया था, तू न्यू की न्यू बरत गई? मैंने कही थी, अरे थोड़े बहुत तो बचा ले, कि हम घर खर्चा में आडी आ जाएंगे, कि किसे दिए जाएंगे। इसी तनख्वाह ले आया था तू 2-4 लाख की। अरे 12,000 रुपये तो थे। हाँ तो फिर 12,000 रुपये थे, मेरे खुद के कोई शौक कोनी। मन्ने के बेरा था तू न्यू नौकरी छोड़ के बैठ जाएगा, एकदम कंगाल हो जाएगा। मन्ने थोड़ी ना नॉलेज थी इस चीज की। कंगाल होने में भी तेरा ही हाथ है। भूख लाग रही है मन्ने। हाँ, तन्ने तो भूख लाग रही है, भूख तो मन्ने भी लाग रही है। हाँ, तो चून की थैली क्यों ना लेकर आया? हाथ में कोई पैसा हो ना, जिद्दे लेके आऊँ, उधार देने ताईं तो दुकानदार नाट गए। तो दुकानदार ठीक का नाट गया, उसकी पहलड़ी उधार तो दी कोन जांदी, आगे तो कड़े तो दे देगा वो। तो ये पैसे कड़े ते ल्याऊँ? ठीक, सारा गाम का तो कर्जवान हो गया मैं। मेरे तो न्यू समझ में ना आती, या कि के बनेगी। बनेगी के? बता तो मैं दूँ, के करना अर के ना करना, जब तू माने ते। तन तो पहली भी बताई थी, उसमें सत्यानाश हो गया। अरे कोई नई और बताई दिए। इमें सत्यानाश की कौन सी बात है? करा तो तेरी भलाई ते ही था, पर उल्टा होगा तो इसमें मैं के करूं? कर भला हो बुरा, तन तो वाए कर दी बस। सुन ते ले, मैं न्यू कहूँ हूँ, चल माँ बाबू धोरे चलांगे। देख के छोटा सा मुंह तक वही बे, माँ बाबू धोरे चलांगे, जाए बात वो भर देंगे झोली। तो गलती मान लेंगे, पायां हम पड़ जावांगे। न्यू कहा करे, बालकां पे तो गलती हो ही जाया करे, और माँ बाबू माफ करे दिया करे। तो बात सुन ले फिर, उस दिन न्यारा होने खातर भी तू ही एग्री हुई थी, आज जाके माफी तू ही मांगेगी। हाँ, मैं भाज के पाँव पकड़ा दूंगी और छोड़ूं कोनी जब तक माफ नहीं करेंगे। चल तू मेरी गेला चल। ड्रामेबाज तो पूरी है इन बात की तो। ड्रामेबाज की बात ना है, सच में रियलाइज हो रहा है मेरा। और जब माफ ना करे, बेइज्जती होगी तो देख ले कितना। क्यों ना माफ करेंगे? हाँ। इस बार तो कोटा में तो बहुत भूंडे गेहूं आ रहे हैं। देश बिना का डंगा है इनमें। या सूख सा गई तेरी पाटी। या दूसरी ओर तो धर लेना है। उतरया कोनी उतरया। ये तो माड़ा है बिना नरमा रहा। तो किमे गोली दवाई भीतर में जाएगी जिद्दे तो बनदी होगी बात है। फिर? ताकि यो नुए दूर हो जाएगा। गोली दवाई जो गए रुपये नहीं बता दो रहे। एक काम कर ले, के करेगी नी, सफाई करके दाने दिया वो दुकान वाले दी, और ओड़े ते रपी लेके डॉक्टर पे, बन जाएगी बात किमे। जै ये दाने दुकान वाले ने दियाऊंगी, तो फिर खावांगे के? बिना खाए पिए तो वे दवाई भी ना लागे। और ये दाने बेचे काम कोन चले। मने मेरे भाई ते ही बात करनी पड़ेगी। किते बढ़िया अस्पताल में बढ़िया ढाल टेस्ट टुस्ट होंगे ना, 5-4 दिन एडमिट होगा, जब जाके आराम लागेगा। ये झोला छापां की दवाई ले लेके ना, ये दिन आ गए, थोड़ा सा भी आराम कोन लाग्या। तो एक काम कर ले। के? तू अपने घर ना चली जा। मैं जिसा भी हूँ, जिस हालात में हूँ, जी लूँगा जितने दिन सांस चालेंगे। किसी बौली बात करण लाग रहा है? और जिस टाइम पे मौत लिख रखी होगी ना, मर मरा जाऊंगा, कटा रहन दे। तन्ने इस हालत में छोड़ के मैं अपने घरां चली जा? अरे, फिर तू घरां नहीं जांदी तो मैं रिश्तेदारां की मदद कोन्या ल्यूँ? एहसान कोनी तुड़वाऊँ मैं। अक न्यारे हो गए और सुसरां पे एक गोली के रुपये कोन्या। एहसान आली कौन सी बात है फिर, अपने तो काम आया करें। अरे चल, तन्ने न्यू लगे है अगर रिश्तेदारां की मदद ना लेणी तो माँ बाबू तै बात कर ले, वे तो अपने होंगे, वे तो मदद करेंगे, देखेंगे कि उनका बेटा मरण लाग रहा है, किस हालत तै गुजरण लाग रहे हैं। किस मुंह तै जाके बात करेगी? सुनो के, ये चाकी और कबाड़ चाहिए। के करेगा? मैं ठीक करवावांगे, फिर बाहर कोन पिसवाणा पड़ा, घर ही पीस ली करांगे। माँ। अशोक? हाँ। माँ। मेरे पायां में के गंगा बहावै सै, डट तो एक बार, बात भी किमे। अरे तो किमे होया भी होगा। होया के बाबू? 2 दिन हो गए माँ रोटी खाई। के बात है? धन ना कमाया न्यारा होके? माँ, किसी बात कर रही है? मैं किसी करूं भाई, तेरी बहू नै बूझ ले। बेरा ना छन तो इसे चढ़ रहे थे, जणू तो कमा कमा के ना एक कमरा भर देंगी। माँ, मेरी जिंदगी का सबतै बुरा फैसला था यो। मेरे पे बहुत बड़ी गलती होगी। हाथ जोड़ के माफी मांगू थारे पे, मन्ने माफ कर दो। बूढ़े आदमी कह कह के मर गए, बोले सीर वर्गी होड़ ना होती। ठीक है, फिर थारे समझ में ना आती बेटी या बात। हाय न्यारपण है, हाय न्यारपण है। कितना समझाया था तन्ने? माँ। मानू बाबू, ये बार नौकरी थी, वा भी छूट गई। ले। घर में बैठ गया। कति बढ़िया ढाल समझ मारी माई म्हारे, अर अपने धोरे राख लिया हमने। बेटी, बेटा बेटी का पत्थर हो जाया करे, फिर माँ बाप का पत्थर ना होया करे, वो तो फिर भी नहीं होना पड़ेगा उनने तो। बस माँ, या गलती माफ कर दे मेरी, आगे तै कति शिकायत का मौका नहीं दूंगी। कोई बात कोनी बेटा, हमने तो कर दिए माफ। न्यू कहा कर, माँ बाप का तो इसा ही दिल हो सै। एक बार बेटा आके ना न्यू कह दे ना माँ, माँ, तो ओड़े पिघल जा बस। घर तो आ रहा है इसे। सही कहा बाबू। फिर माँ, एक बात और कहूँ मैं। एक बात और? हम तो माफ कर दिए, फिर मेरा भाई प्रदीप का भी म्हारे तै बदतर हालत हो रही है। के बात भाई? उसका के हो गया? वो बीमार हो रहा है और बस शर्मिंदा है वो, मेरे साथ तो कोनी आ सकता। स्याणा, न्यू कहा करे, अपना मारा अपना ही छां घेरा करे, दूसरा कोई ना घेरा करे। चल, छोरे नै आपां ए जाके संभालांगे, या मरोड़ किसे काम की ना सै। चाल, मैं कद नाट्या सूं। चल भी चलांगे। सबकी माँ बाप खातर तो। छोड़ के तो मैं भी ना जाऊँ फिर किते। अर मैं न्यू कहूँ, तू ही तो ना जानता होगा माँ बापू धोरे, मैं उनके पायां में पड़ जाऊंगी, पायां में पड़ के माफी मांग लूंगी। बाबू, माँ। माफी मांगण की जरूरत कोनी बेटी, हम के म्हारे बालक कोनी? किसी बात करण लाग रही है रीना, इतना इतना हो गया, हमने बताई भी कोनी। तो प्रदीप ज्यादा हो रहा है माँ। किस मुंह तै बताते माँ? क्यों बेबे? गलती इतनी बड्डी कर रखी थी। कोई गलती कोनी होंदी, किमे माणस ना मार रखे थे, और माणस मार रखे वही एक हो जाए हैं। गलती माणसां तै हो सै, और थारे पै माफी मंगवा के हम ही के काढांगे, के दूर सां हम ही थारे तै? प्रदीप, के बात भाई, इतने पराए हो गया हम ही? अरे जाम के ओड़ जोड़ करया था, कोई दुश्मन कोन था बेटा तू। तो माँ, मैं के करूँ इबे? बस बैठ जा। आंगलियां तो न्यू दूर कोनी होया करे। भला माणस ने एक बात कही है, जिस हिसाब का गृहस्थी में टाइम चल रहा है ना, उस हिसाब से ढल जाओ तो ठीक रहोगे। जो हालात बने रहे थे, उन हालातां के हिसाब से न्यारी न्यारी होगी। अर माँ, ये जो सै वो सही। ये तो नरा कहा करता, ना न्यारी होवे, किमे कोन धरे लड़ाई झगड़े में। मैं सारे पंप मारे जाया करती। क्यों मैं रेखा का आगे काम क्यों करूँगी? वा छोटी है, वा देवरानी है, मैं तो धंधा पिट्या ही करती। सारे का यो कलेश ना माँ, मन्ने ही कर रखा था। ना बेबे, तेरी कोई गलती कोना थी इसमें, मेरी बराबर की गलती है। अर तू मेरे तै बड़ी है, हाथ जोड़ के माफी मांगू, माफ कर दे। इन गलतियां तो पाछा मान लियो। अरे जो होना था ना, वो तो हो लिया, अपना पूरा टाइम था। चल बढ़िया डॉक्टर के ले चाल के दवाई दिवावांगे, ठीक करवावांगे। हाँ बाबू, यो काम कर दो, बहुत घणा बीमार हो रहा है। भाभी, किसी छोटी बात करे है? तापे कोनी टूटदा देवर, कति आधा हो लिया। चल, आजा। सोचा विचारी ना कर। हो जाएगा ठीक। अर चल, कट्ठे रवांगे। हाँ। एक कर मैं। घर में ध्यान दियो। मैं लड़ाई ना करूँ आज के बाद। मैं भी ना करूँ। सारा काम कर लिया करूँगी। ना, बराबर का काम करूँगी। तू मेरी बड्डी बेबे है, तन्ने माफ कर दी ना मैं। हाँ, और तू मेरी छोटी बेबे है, हमेशा प्यार ते रहूँगी।